लाल बटन पर क्लिक करके आप हमारा चैनल से जुड़ जाइए और भोजपुरी के हर खबर हर जानकारी से अपडेट रहम। बिना सर्च के लिए आपकी स्क्रीन बॉक्स पे दिखाई रउआ लोग के स्वागत बा भोजपुरी के नंबर 1 चैनल भोजपुरी फैंस। नमस्कार प्रणाम। आप वो लोग बतावे जा रहा बने निरहुआ हिंदुस्तानी 2 फिल्म के रिलीज डेट आपके बतावल चाहते हैं। निरहुआ हिंदुस्तानी फिल्म भोजपुरी के पहल का ऐसा फिल्म भी है जो लगातार 100 दिन तक भोजपुरी में चला रहे और भोजपुरी के सबसे बड़ी अब तक नंबर 1 टॉप पे बनल ये फिल्म निरहुआ हिंदुस्तानी कि अब सिक्वल निरहुआ हिंदुस्तानी 2 बने जा रहा बा। जौना के ट्रेलर भी यूट्यूब पे आ चुकल बा। आप नहीं देख ले तो वेब म्यूजिक ऑफिशियल यूट्यूब चैनल पे जाकर देख सकता नहीं या सर्च करी निरहुआ हिंदुस्तानी 2 ट्रेलर अपना आपके यूट्यूब पे दिखाई और देखी। बड़ी मजेदार बा। इनमें ज़्यादा कॉमेडी देखावल गई बा, फुल इंटरटेनमेंट दिया गई बा और एक रिलीज डेट भैया मई में रिलीज होके जा रहा बा। राहुल खान एक निर्माता बाड़े और निर्देशक बाड़े मंजुल ठाकुर और इनमें नया अभिनेत्री बाड़ी निरहुआ के साथ है जिसका नाम है संचिता बनर्जी। अमरपाली दुबे भी बाड़ी लेकिन कुछ लिमिट समय तक बाड़ी में आपके देखिए थोड़ा सा कुछ सीन बाटे ट्रेलर में ऐसा देखे के मिला था। आप लोग के सूत्रों के मानी तक खबर आइल बा कि 12 मई के ये रिलीज हुई। मई में 12 मई ने एक डेट बतावल गई बा, लेकिन अब देखेगा बा कि रिलीज होता है कि ना कहे के डेट आगे पीछे भी हो सकता। कहे भोजपुरी में अक्सर देखल जाला कि फिल्मन के डेट आगे पीछे होते रहेला, लेकिन मई में रिलीज कल जाई ये फिल्म निरहुआ हिंदुस्तानी 2 आप सबके नज़दीकी सिनेमाघर में बहुत जल्दी ही देखे के मिली। थैंक यू। हमारा अच्छा लगा रिपोर्ट तो चैनल को सब्सक्राइब कर, वीडियो को लाइक करी, कमेंट करी। जय